त संगवारी हो, अभी देख सकत हो आप मन हमर नवा दुकान, जो हमर यहाँ मैडम ह थोड़ा पैसा उसा ला सकेलत हे अभी फिलहाल बैठे बैठे। अउ ये दे पूरा सामान हवय, जेन जेन ला ले बर आना हे वो आवव जल्दी जल्दी ना जी। जल्दी जल्दी आवा संगवारी हो, दुकान में बैठे हूँ मैं ह। काय बर? सामान दे बर। सामान दे बर बैठे हवय। अउ देख सकत हो एकर चेहरा के मुस्कान ला, काबर कि भाई पहली बार तो दुकान में बैठे हवय, मगर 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 ये है सबसे बड़े कि ये दुकान है हमर ससुर के, एकर तोर मोर पापा के, समझे। अब तोला पता रहना चाहिए कि मैं खाता पीता घर के महिला हूँ, बेटी हूँ। ओहो। का लेना? पैसा भी। पैसा। तो देख सकत हो संगवारी हो, दूसर दूसर के पैसा ल कब्जा करे बैठे रहिथे यहाँ। अउ लास्ट में 2 किलो ठंडा लेगी तो भाई दे दे। ता संगवारी हो, ये दे भाई, बाते अलग हे एखर, काबर के अभी जलवा हे एखर। आदमी मन ला ठंडा करे बर ठंडा भी रखथों, समझ गे? अच्छा। ता। ता मोला एक आध दू ठी, अब मैं ओखर दमांद हूँ। ता कुछ थम्स अप उम्स अप फ्री फायर में। दमांद अस कइसे फ्री में देबो का? त दमांद ह नहीं पी सकत हे वो एक ठीक पी सकत हे, पैसा पटाऊ पी, फोकट में थोड़ी ना देही तोला। त दुकान में बैठे त मया मोर बर नहीं है। काबर में रही तोर बर मया? मैं खुद खाहा, मैं खुद पटाहूँ, समझे? त बेटी हूँ तबो। त मैं दमांद हूँ, तैं बेटी हस भैया। त बेटी हन त कइसे, त दमांद हस त कइसे? दमांद दमांद होथे, बेटी बेटी होथे। त मैं कतको हन त दमांद हूँ, त दमांद बर ज्यादा मया नहीं रहिथे? नहीं रहा है, कोन कहिथे? त तैं मोर बर करथस धुन नहीं करस? मैं नहीं करंव, दुकान के मामला में नहीं करंव भाई। त बांटा उंटा लुहूं तेन दिन फेर तैं नहीं लेवस हो। तैं कइसे ले लेबे बांटा मोर हाथ ले? मैं लेहूं तबे त लेबे। अच्छा। अच्छा नहीं, सही बात है। त संगवारी हो, ये दे देख सकत हो, यही है मोर असली बाई ये, अउ असली बाई के अपन मया ला बतावत हे। असली बाई के नहीं, असली बेटी के, असली खाता पीता घर के, समझे? अरे दादा, खाता पीता घर के रहिते ना, त एक ठी थम्स अप ला पिया दे रहिते अब। तोला काबर पियाऊं, फोकट मा आथे का सामान हा? जाने। ले तो 4000 के सामान ला तो डाल देबे का फोकट मा? अब कतको मैं तोर बर करहूं ना, तभो तोर अब नहीं कही सको रे भाई। बोल, बोल, का बोलत रहे हस? बोल ना।